मु जणे ओडिया पृथ्वीर जेकोसी स्थान रे ठिया होई यह कहिबार खूब आनंद अनुभव करे। पृथ्वीर 20टी समृद्ध सभ्य सृजन भाषा भितरु मो भाषा गोटिए। पृथ्वीर जेकोसी गौरवमय संस्कृति मध्यरु मो संस्कृति केवल गोटिए नुहे, मोर स्थान स्वतंत्र। स्वतंत्र कलार सृजन हेतु पत्थर देहरे निहाण मुनरे किंबदंती गढ़ी। विश्व नृत्य मानसरे मो नृत्य एक उतरण भूमिर भमआड़े। आउ सबु नृत्य को यह कहे नृत्यर छंदरे करिहेब प्राणर ईश्वरीकरण। समुद्र तार असीमता को देखि विश्व जेबे भयरे चाहि रहुथिला, मु अगस्ती मुनि भली पी नेइथिली 7 समुद्र। दीप परे दीप डेई देश विदेश रे मु उड़ाइथिली दुसाहसर ध्वजा। आउ विश्व आध्यात्म बड़दाण्डरे मु गढ़ी अधा गढ़ा 3 ठाकुर। मु मनीष किभली गढ़ी पारिबी पूर्ण ईश्वर। मोर एई सरलतारे गढ़ा मो सरल ठाकुर मध्यरे सबु धर्म सबु मत सबु पथ निजर अस्तित्व हराइछन्ति। आउ सेई सरल ठाकुर केवल मो मंदिरर दियो नुहे, मो जातिर आत्मा मो घरर मुरबी। तेणु मु ए भूमिर दयाद बोली आनंद अनुभव करे। मु जणे ओडिया पृथ्वीर जेकोसी स्थान रे ठिया होई यह कहिबार खूब आनंद अछि। मो पवित्र माटी को छुई केवल चंडाशोक धर्माशोक होई नथिले, नीति नीति निरीह रक्त रे स्नान करुथिबा पिशाच करुणार महादूत होई नथिला। ए माटी पवित्र इतिहासर सरहद डेई पुराण पृष्ठरे आंकिछि केते पवित्र पाद चिन्ह। एई माटी को द्वारिकारु सापग्रस्त सांब ऋषि आदेश घेनी आसीथिले साप मुक्ति पाई। अर्क भूमि कोणार्कर कर्दम को देहरे बोली सूर्यंकर आराधना करी होइथिले साप मुक्त। आउ पांडव 5 भाई महाभारत युद्ध अंते भातृहत्या पितृहत्या गुरुहत्या ब्रह्महत्या महापापर महाशोकरु मुक्ति पाइबा पाई लोमस मुनि परामर्श रे आसीथिले एई माटी को महामाया नाभिपीठ माँ विरजांक पाखकु। एठी माँ को आराधना करी महाशोकरु महापाप बोझरु मुक्ति होइथिले। महाभारतर जुग डेई एई माटीर महानता रामायणर राम को मध्य करिछि रमणीय। ऋषिपुत्र उच्च ब्राह्मण वंशज परम शिव भक्त रावण को हत्या करिथिबा धनु को लिंगराज रे रघुवीर महादेव को अर्पण करी शरण पशिथिले। सेइथि पई एकमात्र शैव पीठ लिंगराज चूड़ारे धनु विराजित। तेणु मु एई भूमिर दयाद बोली आनंद अनुभव करे। मु जणे ओडिया पृथ्वीर जेकोसी स्थान रे ठिया होई यह कहिबार खूब आनंद अछि। एई माटीर सुवर्णपुरर कवि भीम भोईर कविता स्वर्णिभ अक्षर रे विश्व जाति संघर ललाटरे खोदित होईछि। प्राणीर आरत दुख अप्रमित देखु देखु केबा सहु, मो जीवन पछे नरके पड़ी थाउ जगत उद्धार हेउ। आउ एई माटीर कवि ता निज माटीर महकरे ईश्वरी माँ आगे बसी लेखिछि महाभारत। एई माटीर कवि मानवी माँ पाई लेखिछि स्वर्गरु शब्द आनी भागवत। आउ एठी कवि जयदेव जेबे कवितार पंक्ति पूरण पाई शब्द पाए नहीं, ईश्वर निजे कवि होई आसी लेखि देई जांती देहि पद पल्लव मुदारम। आउ आम समयर संबलपुरर कवि गंगाधरर तपस्विनी तपन भली विश्व आधुनिक साहित्य आकाश रे उदित होईछि। विश्व आधुनिक साहित्य आकाश रे मु आंकिछि आहुरी अनेक उज्ज्वल नक्षत्र। फकीर मोहन राधानाथ गोपबंधु विद्युत कुंतला मनोज मायाधर गोपीनाथ सुरेंद्र आहुरी अनेक नक्षत्र। आउ हे विश्ववासी शुण, मु सेई माटीर संतान जेउ माटी बाउंश नली रे मापी पारे हिमालयर उच्चता आउ चंद्रर दूरता। तेणु मु एई भूमिर दयाद बोली आनंद अनुभव करे। मु जणे ओडिया पृथ्वीर जेकोसी स्थान रे ठिया होई यह कहिबार खूब आनंद अनुभव करे। मो माटीर वीरगाथा केवल विस्मय नुहे, यह स्वर्गीय आउ स्वाभिमानर जय यात्रा। मु युद्ध को बाहरिले मो सह मो ठाकुर बाहरे कला धड़ा घोड़ा चढ़ी। स्वाभिमान पाई मु देई पारे 5 लाख मुंड। 12 बाटी मो वीरत्वर बिंदुए मात्र। एइमिति अनेक बिंदुरे मु वीरत्वर सिंधु। खारबेल कपिलेन्द्र एमिति केते बिंदुरे मु सिंधु। समग्र भारत वर्ष जबे इंग्रेज द्वारा शासित हेला, इंग्रेज विरुद्ध रे सिपाही विद्रोह पूर्वरु मु गढ़ी पाइक विद्रोह। समग्र भारत इंग्रेजर जयगान कला बेले मु सुरेंद्र समलेई मार मथारे सिंदूर माखी स्वीकार करिनथिली इंग्रेजर दासत्व। मु शिशु बाजीराउत वीरत्व आउ सरलतार विश्वविदित। मु ओडिया
ବିଜୁ ହୋଇ ଇଣ୍ଡୋନେସିଆ ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମୀ ନାୟକକୁ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡରୁ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଆକାଶର ଚିଲ୍ଲ ହୋଇ ଝାମ୍ପି ଆଣିଥିଲି ଭାରତକୁ। ମୁଁ ହିଁ ଦୁଃସାହସର ସୀମା ଭାଙ୍ଗି ଜାହାଜ ଭର୍ତ୍ତି ସୈନ୍ୟ ନେଇ କାଶ୍ମୀର ଭାରତର ଅଙ୍ଗ କରିଥିଲି। ତେଣୁ ତ ମୁଁ ଏ ଭୂମିର ଦୟାଦ ବୋଲି ଆନନ୍ଦ ଅନୁଭବ କରେ। ମୁଁ ଜଣେ ଓଡ଼ିଆ। ପୃଥିବୀର ଯେକୌଣସି ସ୍ଥାନରେ ଠିଆ ହୋଇ ଏହା କହିବାର ଖୁବ୍ ଆନନ୍ଦ ଅନୁଭବ କରେ। ମୁଁ ହିଁ ପୃଥିବୀର ପ୍ରଥମ ନାରୀ ସ୍ୱାଧୀନତାର ଉଦ୍ଘୋଷକ। ନାରୀ ସ୍ୱାଧୀନତାର ଶକ୍ତ ସମର୍ଥନ କରି ବଳରାମ ହୋଇ ଲେଖିଛି ଲକ୍ଷ୍ମୀ ପୁରାଣ। କନ୍ୟାଟିଏ ସ୍ୱାଭିମାନ ପାଇ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ମୁଣ୍ଡ ଦେଇଛି। ବିଜିତ ରାଜକନ୍ୟା ପଦ୍ମାବତୀକୁ ରାଜା ଯେବେ କହେ ମନ୍ତ୍ରୀକୁ ଏଇ କନ୍ୟାକୁ ଏକ ଚଣ୍ଡାଳକୁ ବିବାହ ଦେବାକୁ, ମନ୍ତ୍ରୀ ମନ୍ଦ ମନ୍ଦ ହସେ, କନ୍ୟାକୁ ନିଜ ଝିଅ ଭଳି ଘରେ ରଖି ଅପେକ୍ଷା କରେ। ଆଉ ରାଜା ଯେବେ ଠାକୁର ରଥରେ ଝାଡୁ ଧରି ଚଣ୍ଡାଳ ହୁଏ, ମନ୍ତ୍ରୀ କହେ ହେ ଚଣ୍ଡାଳ, ରାଜା ଆଦେଶ, ଏ କନ୍ୟାର ପାଣି ଗ୍ରହଣ କର। ନାରୀ ପ୍ରତି ଏ ସ୍ୱର୍ଗୀୟ ସମ୍ମାନ କେବଳ ଏଇ ମାଟି ଏଇ ଜାତି ଦେଇପାରେ। ନାରୀର ଅନ୍ତ ସାମର୍ଥ୍ୟର ପରିଚୟ ଦେବାକୁ ଯାଇ ବିଶ୍ୱ ମାନବକୁ ଏଇ ଜାତି କହିଛି ମୋ ବଡ଼ ଠାକୁରର ଭୋଗ କେବଳ ପ୍ରସାଦ। ଆଉ ସେଇ ପ୍ରସାଦରେ ନାରୀ ରୂପିଣୀ ମାତୃ ରୂପିଣୀ ମା ବିମଳାର କୃପା ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ ହୁଏ ମହାପ୍ରସାଦ। ଖାଲି ଏତିକି ନୁହେଁ, ମୁଁ ସଦା ମାତୃମୟୀ ପ୍ରକୃତିର ଚିର ପୂଜାରୀ। ତେଣୁ ତ ମୌସୁମୀ ଆଗମନରେ ପ୍ରକୃତି ଯେବେ ରଜବତୀ ହୁଏ, ମୁଁ ଉଲ୍ଲାସରେ ପାଳେ ରଜ ପର୍ବ। ଫସଲ ପାଚିଗଲେ କୃତଜ୍ଞତାରେ ମା ସମଲେଇକୁ ଅର୍ପଣ କରି ପାଳେ ନୂଆଖାଇ। ଆଉ ଆମେ ଓଡ଼ିଆ ପ୍ରକୃତି ମା ପାଖେ କୃତଜ୍ଞ ଯେ ଆଧୁନିକ ଗବେଷଣା କହୁଛି ମଣିଷ ପ୍ରଥମେ କୋରାପୁଟରେ ହିଁ ଚାଷ ଶିଖିଥିଲା, ଧାନକୁ ଖାଦ୍ୟ ରୂପେ ଆବିଷ୍କାର କରିଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଏହି ଚାଷ ହିଁ ସଭ୍ୟତାର ଜନନୀ ହୋଇଥିଲା। ହଁ, କେବଳ ନାରୀ ସ୍ୱାଧୀନତାର ମୁଁ ବାର୍ତ୍ତାବହ ନୁହେଁ, ଘୃଣ୍ୟ ଜାତି ପ୍ରଥା କୁସଂସ୍କାର ବିରୁଦ୍ଧରେ ପଞ୍ଚସଖା ହୋଇ ନିଜକୁ ଶୂଦ୍ର କ୍ଷୁଦ୍ର ଘୋଷଣା କରି ବିଶ୍ୱ ସମାଜ ସଂସ୍କାରରେ ସବୁଜିମା ଆଙ୍କେ। ତେଣୁ ତ ମୁଁ ଏ ଭୂମିର ଦୟାଦ ବୋଲି ଆନନ୍ଦ ଅନୁଭବ କରେ। ମୁଁ ଜଣେ ଓଡ଼ିଆ। ପୃଥିବୀର ଯେକୌଣସି ସ୍ଥାନରେ ଠିଆ ହୋଇ ଏହା କହିବାର ଖୁବ୍ ଆନନ୍ଦ ଅଛି। ମୁଁ ଓଡ଼ିଆ। ଏଇ ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ମୁକ୍ତ କଣ୍ଠରେ କହିଛି ନରର ନେତା ନର ନ ହେଉ, ନରର ନେତା ହେଉ ନାରାୟଣ। ମୁଁ ସଦା ମାନି ଆସିଛି ମୋ ଜାତିର ନେତା ନିଜେ ନାରାୟଣ। ଆଉ ଯେବେ ସମୟର କ୍ରୂର ଚକ୍ରରେ ମୁଁ ହୋଇଛି ପରାଧୀନ, ଶୋଷିତ, ନିର୍ଯାତିତ, ମୁଁ କିନ୍ତୁ ମୋ ନେତାକୁ ନଇବାକୁ ଦେଇନି। ମୋ ନେତା ନାରାୟଣକୁ ନେଇ ଶତ୍ରୁ ବନ୍ଧନରୁ ମୁକ୍ତ ରଖିବାକୁ ତାକୁ ନେଇଯାଇଛି ଚିଲିକା, ସୁବର୍ଣ୍ଣପୁର, ସମ୍ବଲପୁର ଆଉ ମୟୂରଭଞ୍ଜ। ଆଉ ଯେବେ ସମୟ ମୋ ଆଗେ ଅନ୍ଧାର ହୋଇ ଠିଆ ହୋଇ ମୋ ନେତାକୁ ମୋ ଠାରୁ ଛଡ଼ାଇ ନେଇଛି, ମୁଁ ସରଦେଇ ହେଇ ଶଙ୍ଖନାଦ କରିଛି। ବିଶ୍ୱର ମହାନ୍ତି ହୋଇ ଅନ୍ଧାର ପଞ୍ଝାରୁ ଅଗ୍ନିର ଜିଭରୁ ଝାମ୍ପି ଆଣିଛି ବ୍ରହ୍ମକୁ। ପୁଣି ନାରାୟଣକୁ ନେତା କରି ଗଢ଼ିଛି ମୋ ଜୀବନ ଯାତ୍ରା। ସେଇଥିପାଇଁ ତ ଏଇ ମାଟିର ମଧୁବାବୁଙ୍କୁ ଯେବେ ମୋତିଲାଲ ନେହେରୁ ଦେଶବନ୍ଧୁ ଚିତ୍ତରଞ୍ଜନ କଂଗ୍ରେସର ଅଧ୍ୟକ୍ଷ ହେବାକୁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, ମଧୁବାବୁ ମଧୁର ଶବ୍ଦରେ ନ ହେବାକୁ ମନା କରିଦେଲେ। ମୁଁ ପଦପଦବୀରେ ବନ୍ଧା ନୁହେଁ, ସେଇଭଳି ପ୍ରାଚୁର୍ଯ୍ୟ ପାଖରେ ଦାସ ନୁହେଁ। ଅନେକ କହନ୍ତି ମୋ ଓଡ଼ିଶା କୁଆଡ଼େ ଗରିବ। ଏହା ଶୁଣିଲେ ହସ ଲାଗେ। ସୂର୍ଯ୍ୟଚନ୍ଦ୍ର ନୀତି ଦେଖନ୍ତି, ମୁଁ ଶାଗ ପଖାଳ ଖାଏ ସତ, ମୋ ଠାକୁରଙ୍କୁ ଖୁଆଏ 60 ପଉଟି। କେବେ ବି କେହି ଥରେ ଓଡ଼ିଆ ଘରର ଅତିଥି ହୋଇ ଦେଖ ତ, ତା ପାଣସାହିରେ ହୁଅ କି ତା ବଣ୍ଡା ପାହାଡ଼ରେ ହୁଅ, ଆଦିବାସୀ ଘରେ ହୁଅ କି ଚଷାମୂଲିଆ ଘରେ ହୁଅ, ବ୍ରାହ୍ମଣ ଘରେ ହୁଅ କି କରଣ ଘରେ ହୁଅ, ଥରେ ଅତିଥି ହୋଇ ଦେଖ ତ। ଜୀବନ ତମାମ ଆଉ କହିପାରିବନି ଓଡ଼ିଆ ଗରିବ ବୋଲି। ସାଇବେରିଆରୁ ଚିଲିକାକୁ ଅତିଥି ହୋଇ ଆସୁଥିବା ସାରସ ପକ୍ଷୀକୁ ପଚାର, ମେରୁରୁ ମାଇଲ ମାଇଲ ଲଙ୍ଘି ଏ ମାଟିକୁ ଆସୁଥିବା ରେଡ୍ ଅଲିଭକୁ ପଚାର, ଓଡ଼ିଆ ଆଉ ଓଡ଼ିଶା ଗରିବ କି? ପ୍ରକୃତିର ରୁଦ୍ର ନୃତ୍ୟରେ ମୁଁ ଭୌତିକ ସ୍ୱଚ୍ଛଳ ହୋଇନପାରେ, କିନ୍ତୁ ଦରିଦ୍ରତା ମୋ ଶବ୍ଦକୋଷରେ ନାହିଁ। ସେଇଥିପାଇଁ ତ 8 କୋଟିର ଯେବେ ରାଉରକେଲା ଷ୍ଟିଲ୍ ପ୍ଲାଣ୍ଟ ହୋଇଥିଲା, 800 କୋଟିରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଇଣ୍ଡୋନେସିଆ ଦେଇଥିବା ଚେକକୁ ଚିରି ଦେଇ ବିଶ୍ୱ ମଣିଷକୁ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ କହିଥିଲା ଓଡ଼ିଆ ପୁଅ ଦେଇ ଶିଖେ, ନେଇ ଶିଖେନି। ତେଣୁ ତ ଏ ଭୂମିର ଦୟାଦ ବୋଲି ମତେ ଆନନ୍ଦ ଲାଗେ। ମୁଁ ଜଣେ ଓଡ଼ିଆ। ପୃଥିବୀର ଯେକୌଣସି ସ୍ଥାନରେ ଠିଆ ହୋଇ ଏହା କହିବାର ଖୁବ୍ ଆନନ୍ଦ ଅନୁଭବ କରେ। ହେ ବିଶ୍ୱବାସୀ, ଜାଣ ତୁମେ ଯେବେ ଓଡ଼ିଶାକୁ ଛୁଅଁ, ଅବିଶ୍ୱସନୀୟ ଭାରତର ଆତ୍ମାକୁ ଛୁଅଁ। ଇଟ୍ସ ମାଇ ଓଡ଼ିଶା, ଦ ସୋଲ୍ ଅଫ୍ ଇନକ୍ରିଏବୁଲ ଇଣ୍ଡିଆ। ମୋତେ ଲାଗେ ସମୟ ଖୁବ୍ ସଚେତନ ହୋଇ ଏହା ଲେଖିଛି। ଆଉ ହଁ, ଏହା କେବଳ ଶବ୍ଦ ମାତ୍ର ନୁହେଁ, ଏହା ଶବ୍ଦ ଦ୍ୱାରା ସୃଷ୍ଟ ସବୁଠୁ ସରଳ ସତ୍ୟ ଅଟେ। ଏହି ଭୂମି ଭବ୍ୟ ଭାରତର ଆତ୍ମା ବୋଲି ତ ଦିବ୍ୟଗୁରୁ ଅବତାରୀ ଶ୍ରୀ ରାମକୃଷ୍ଣ ତାଙ୍କ ପ୍ରିୟ ଶିଷ୍ୟ ବିବେକାନନ୍ଦକୁ ଓଡ଼ିଶାର ପୁରୀ ଯିବାକୁ ମନା କରିଦେଇଥିଲେ। ତେଣୁ ତ ବିବେକାନନ୍ଦ ପଦବ୍ରଜରେ ସମଗ୍ର ଭାରତବର୍ଷ ବୁଲିଥିଲେ, ପରିବ୍ରାଜକ ଓ ପ୍ରତିନିଧି ହୋଇ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ବୁଲିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଓଡ଼ିଶା ଆସିନଥିଲେ।
बंगाली होई श्रीक्षेत्र आसी नथिले। गुरु कहिथिले मु जाइनी तू भी जीवुनु, गले सेठी अटकी जीवु। जेउ काम पाई आसीचु ताहा आउ करि परिबुनु। एहा आत्मार भूमि बोली तो एठी एते आकर्षण। एठी अवतारी भी अटकी जाए। एही आत्मार आलोक को देखिथिले बोली मुनि कपिल लिखिथिले, उत्कलस्य समदेश देश नास्ति महितले। उपनिषद गीता आत्मार पथ को सदा मध्यम पथ समन्वय संगतिर पथ कहिछि। देख ओडिया भाषा दक्षिण भाषा परि क्षिप्र नुहे, उत्तर भारतर भाषा भली धीर मध्य नुहे, एहा मध्यम। एहार वर्ण अक्षर सबु गवेषणा रे कहे दक्षिण उत्तर भाषार अद्भुत समन्वय। एहार खाद्य पोशाक परिपाटी निजर स्वतंत्रता सत्वे उत्तर दक्षिणर एक अद्भुत समन्वय। एहार आराध्य माँ विमला दक्षिणर केउ देवी भली मने हेला बेले एहार माँ कमला उत्तर भारतर ईश्वरी लागंती। पुणी सर्वविदित ए जाति हरर उपासक, हरिर भी उपासक, तंत्रर उपासक, मंत्रर भी उपासक, शक्तिर उपासक, सूर्यर भी उपासक। एई सबु संभव केवल केवल आत्मार भूमि रे। आत्मार भूमि रे ही ठिया होई केवल लेखी हुए, विश्व देख मधुमय रे भुवन, विश्व देख मधुमय। आउ मधुमयी माँ श्रीमां को केही प्रश्न करिथिले, अति मानस महाशक्ति को धारण करने को केउ जातिर नाम प्रथम। माँ कई मुहूर्त नीरव रही असीम आकाश को चाही कहिले ओडिशा। तेणु हे विश्ववासी मु एई भूमिर दयाद बोली आनंद अनुभव करे। तेबे दर्शक बंधु, आपण जदि एई ओडिया माटी रे जन्म होई निजको गर्वित अनुभव करुथांती, एई भिडियोटी को निश्चय गोटे लाइक करंतु ओ बंधु मानकु शेयर करने को अनुरोध। तेबे आजि पई रहिली, नमस्कार, जय जगन्नाथ, वंदे उत्कल जननी।